बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान निहायत रहम करने वाला है। अस्सलाम वालेकुम, वेलकम टू माय किचन। आज मेरे किचन में बहुत ही खिला खिला और खुशबूदार सा बीफ यखनी पुलाव बन रहा है, जिसका एक एक दाना अलग होगा और बहुत ही मज़ेदार ये बन के तैयार होगा। आप मेरी इस रेसिपी को ज़रूर ट्राई कीजिएगा। स्टेप बाय स्टेप मैं आपको बनाना सिखाऊंगी, जिसकी वजह से इसको बनाना और भी आसान हो जाएगा। तो चलिए फिर फटाफट से इस मज़ेदार और खुशबूदार से बीफ यखनी पुलाव को बनाना शुरू करते हैं। तो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले हम यखनी तैयार करेंगे पुलाव की। तो उसके लिए मैंने यहाँ पर एक साफ़ सुथरा सा कपड़ा ले लिया है, उसके अंदर मैं डाल दूंगी 1 खाने का चम्मच भरकर सूखा धनिया साबुत, और आधा खाने का चम्मच डालूंगी इसके अंदर मैं सौंफ। 4-5 मैंने यहाँ पर लौंग ले लिए थे, 2 मैंने दालचीनी के टुकड़े लिए, 1 मैंने बड़ी इलायची ली है, 2 मैंने ले लिए बादियान के फूल, और इसके अलावा इसके अंदर 8 से 10 दाने मैंने साबित काली मिर्चों के ऐड कर दी हैं। अब इसकी मैं एक पोटली तैयार करूंगी। हल्की-हल्की सी हमने इसको बांधना है, बहुत ज़्यादा टाइट आप मत बांधिएगा। तो ये देखिए खड़े मसाले की हमारी पोटली तैयार हो गई है। तो बस इसको मैं एक तरफ रख देती हूँ। दूसरी तरफ मैंने यहाँ पर एक प्रेशर कुकर ले लिया है, इसके अंदर मैं डाल दूंगी 750 ग्राम बीफ। आप चाहें तो मटन का भी इस्तेमाल कर सकते हैं। इसके अलावा मैंने थोड़ा-सा यहाँ अदरक के टुकड़े ले लिए, 1 छोटी प्याज़ ली है, और 7-8 जवे मैंने ना लहसुन के ले लिए थे। अब जो खड़े मसाले की हमने पोटली तैयार की है वो भी डाल देंगे। इसके अलावा इसके अंदर नमक जाएगा, और उसके बाद हम इसके अंदर पानी ऐड करेंगे। पानी आपने उस हिसाब से ऐड करना है कि गोश्त भी गल जाए और चावलों के लिए हमारी यखनी भी रेडी हो जाए। यानी यखनी इतनी बचे कि हम चावलों में यूज़ कर सकें। तो बस पानी हमने ऐड कर दिया। अब इसका ढक्कन बंद कर दूँगी, ऊपर से सीटी लगा दूँगी, और उसके बाद इसको मैं रख दूँगी चूल्हे के ऊपर। और जैसे स्टीम बन जाएगी ना, फ्लेम को लो करके इसको 20 से 25 मिनट के लिए पकने के लिए छोड़ दूँगी। तब तक हम इसका मसाला तैयार करते हैं चावलों का। उसके लिए मैंने यहाँ पर एक पतीली ले ली है, तो इसके अंदर मैंने ऐड कर दिया है 3/4 कप ऑयल। ऑयल जैसे ही थोड़ा गर्म होगा, इसके अंदर हम प्याज ऐड करेंगे। 2 दरमियाने साइज़ के प्याज लिए थे मैंने, जिनको बारीक कट करके इसमें मैंने ऐड कर दिया है। साथ ही इसमें हम कुछ खड़े मसाले भी ऐड करेंगे। तो मैंने चूँकि यखनी में भी खड़े मसाले ऐड किए ना, इसलिए इस वक़्त मैं इसमें बहुत ज़्यादा खड़े मसाले ऐड नहीं करूँगी। तो मैंने एक तेज़पात का पत्ता लिया है, 4-5 लौंग ले लिए, 5-6 काली मिर्चों के दाने लिए, 1 बड़ी इलायची ली है, एक मैंने बादियान का फूल लिया है, 2 छोटे टुकड़े मैंने दालचीनी के ले लिए हैं। अब खड़े मसालों को मैं प्याज के साथ थोड़ा-सा फ्राई करूँगी, ताकि इनकी खुशबू जो है ना प्याज और ऑयल में अच्छी तरह से आ जाए। लाइट गोल्डन होने तक मैंने इसको फ्राई कर लिया, और आप देख रहे हैं जितना गोल्डन मैंने किया ना, इतना ही गोल्डन आपने भी प्याज को करना है, ज़्यादा तेज़ गोल्डन नहीं करना, वरना आपके जो पुलाव है ना वो डार्क कलर का बनेगा। अब लहसुन अदरक का पेस्ट मैंने इसमें शामिल कर दिया है, 1 खाने का चम्मच भर कर बिल्कुल, और इसको भी मैं थोड़ा-सा फ्राई करूँगी, ताकि इसका कच्चापन जो है ना वो ख़त्म हो जाए। उसके बाद इसके अंदर हम टमाटर ऐड करेंगे। तो मैंने यहाँ पर जो है ना एक बड़े साइज़ का टमाटर लिया था, वो काट के इसके अंदर ऐड कर दिया है। टमाटर को भी मैं कुछ देर के लिए भून लूँगी। ज़्यादा देर नहीं भूनना, बस कुछ सेकंड के लिए हम इसको भूनेंगे। उसके बाद थोड़ा-सा इसमें मैं खंगाल भी ऐड कर रही हूँ, ताकि जो हमारे टमाटर है ना वो थोड़े सॉफ्ट हो जाएँ। तो जिसमें मैंने लहसुन अदरक को कूटा था ना, उसी के अंदर मैंने थोड़ा-सा पानी ऐड किया है, और ये पानी मैंने इस पतीले में शामिल कर दिया है। थोड़ा-सा मिक्स करने के बाद इसको कवर करेंगे, 2 से 3 मिनट के लिए लो फ्लेम में पकने के लिए छोड़ देंगे, ताकि हमारे टमाटर थोड़े सॉफ्ट हो जाएँ। तो यहाँ पर हम यखनी की तरफ भी चलते हैं। तो यखनी हमारी जो है ना वो अच्छी तरह से पक चुकी है, हम इसको चेक कर लेते हैं। तो देखिए माशाल्लाह से बहुत ही ज़बरदस्त सी हमारी यखनी तैयार हो गई है। तो अब हमने क्या करना है कि गोश्त को हमने निकाल के अलहदा कर लेना है, और यखनी को छान कर ना मैं अलहदा रख लूँगी। तो यखनी हमारी परफेक्ट रेडी हो गई है। तो चलिए अब हम चलते हैं अपने मसाले की तरफ, जो हम पुलाव के लिए तैयार कर रहे थे। तो ये देखिए पुलाव का मसाला बहुत अच्छी तरह से ना पक चुका है, और प्याज़, टमाटर बहुत सॉफ्ट हो गए हैं। तो बस 2 से 3 चम्मच चलाने के बाद है ना, इसके अंदर हम गोश्त ऐड कर देंगे, जो अभी हमने अपना अलहदा करके रखा था यखनी से। तो ये सारा गोश्त जो है मैंने शामिल कर दिया इस मसाले के अंदर। गोश्त ऐड करने के बाद इसको अब हम भून लेंगे मसाले के साथ। तकरीबन 3 से 4 मिनट के लिए मैं गोश्त की भुनाई करूँगी। साथ ही इसके अंदर हम हरी मिर्च और काली मिर्च का पेस्ट शामिल करेंगे। मैंने यहाँ पर 10 से 12 हरी मिर्च ले ली थी, और इसके अंदर हाफ़ टी स्पून काली मिर्चों के दाने लेके ना उसको पीस लिया था। अब ये पेस्ट मैंने इसके अंदर शामिल किया है। हम इसके अंदर लाल मिर्चों का इस्तेमाल नहीं कर रहे, इसलिए सिर्फ़ हरी मिर्च से ही हम इसको स्पाइसी बनाएँगे पुलाव को। तो आप अपने टेस्ट के अकॉर्डिंग डाल सकते हैं, जितना आप तीखा पसंद करते हैं। तो बस ये देखिए 3 से 4 मिनट के लिए मैंने गोश्त की भुनाई कर दी है। अब इसके अंदर ना हम ऐड कर देंगे दही। तो मैंने यहाँ पर तकरीबन 1/3 कप दही लिया था, और इसको मैंने थोड़ा-सा फेंट लिया है, वो हम इसके अंदर ऐड करेंगे।
اچھا دہی ایڈ کرنے کے بعد ہے نا آپ نے بالکل بھی اس کو زیادہ دیر نہیں پکانا، بس دہی ڈالنے کے بعد تھوڑا سا پکانا ہے کہ یہ مکس ہو جائے اچھی طرح سے، بس اتنا ہم نے پکانا ہے۔ تو 1 منٹ کے لیے میں نے دہی ڈالنے کے بعد اس کو تھوڑا سا بھون لیا تھا۔ اس کے بعد ہم اس کے اندر اپنی یخنی ایڈ کریں گے، تو میں نے یہاں پر جو ہے نا تقریباً 4.25 گلاس یخنی ایڈ کی ہے، کیونکہ میں 2.5 گلاس چاولوں کا استعمال کر رہی ہوں، تو اس حساب سے میں نے اس کے اندر 4.25 گلاس یخنی ایڈ کی۔ اگر آپ کے پاس ان کیس یخنی کم پڑ جائے نا تو پھر اس کی جگہ آپ تھوڑا پانی بھی ایڈ کر سکتے ہیں۔ ثابت ہری مرچیں بھی ایڈ کر دی ہیں، اس سے بہت اچھی خوشبو آئے گی، فلیور آئے گا۔ ساتھ ہی میں نے آدھا کھانے کا چمچ ہے نا بھنا ہوا زیرہ لے لیا ہے سفید، اس کو میں نے ہاتھوں میں اچھی طرح سے کرش کر کے ایڈ کیا ہے، تاکہ اس کی بہت اچھی خوشبو بھی آئے اور فلیور بھی نکلے۔ بس تھوڑا سا میں نے اس کو مکس کر دیا، اب اس کے اندر آخر میں ہم نمک ایڈ کریں گے۔ تو نمک میں نے اس لیے لاسٹ میں ایڈ کیا ہے کیونکہ ہم نے یخنی میں بھی نمک ایڈ کیا تھا، تو چکھنے کے بعد ہی ہم اس میں مزید نمک ایڈ کریں گے۔ تو نمک ایڈ کرنے کے بعد اس کو تھوڑا مکس کیا ہے، کور کر کے اس کو اتنا پکاؤں گی کہ بوائل آ جائے اچھے سے۔ تو یہ دیکھیے بوائل آ گیا ہماری یخنی میں۔ اب اس کے اندر ہم اپنے چاول ایڈ کریں گے، تو میں نے یہاں پر تقریباً 2.5 گلاس چاول لیے تھے، اس کو میں نے دھو کے اچھی طرح بھگو کے رکھ دیا تھا۔ تو سارے چاول جو ہیں میں نے پتیلی میں شامل کر دیا۔ اگر گرامز کی بات کی جائے نا تو یہ 750 گرام چاول تھے۔ چاول ایڈ کرنے کے بعد اس کو ہم ہلکے ہاتھوں سے مکس کریں گے اس طرح سے، اس کے بعد اس کو کور کروں گی اور پانی کو نا میں ڈرائی ہونے دوں گی۔ تو یہ دیکھیے پانی جو ہے نا کافی حد تک ڈرائی ہو چکا ہے، تھوڑا تھوڑا سا پانی اس میں رہ گیا ہے، تو بس اتنا ہم نے رہنے دینا ہے کیونکہ ہم نے اس کو دم لگانا ہے اب چاولوں کو۔ تو بس اوپر نیچے تھوڑا سا کرنے کے بعد اس کے اندر میں ایڈ کر دوں گی گرم مسالہ پسا ہوا۔ تو یہ ½ ٹی اسپون میں نے گرم مسالہ پسا ہوا اس میں ایڈ کیا ہے، ہلکے ہاتھوں سے دوبارہ سے مکس کریں گے۔ گرم مسالہ جب ہم اس وقت پسا ہوا ایڈ کریں گے نا بہت ہی اچھی خوشبو آئے گی ہمارے پلاؤ میں سے۔ ہلکا سا مکس کرنے کے بعد جو ہے نا میں نے ایک توا لے لیا تھا پرانا، اور اس کے اوپر میں نے پتیلی رکھ دی ہے چاولوں والی۔ اس کے ڈھکن کے اوپر میں نے کپڑا چڑھا دیا تھا، اور اس کے اوپر میں کوئی بھاری چیز رکھ دوں گی تاکہ اچھی طرح سے دم آئے۔ تو تقریباً 12 سے 15 منٹ کے لیے ہم نے چاولوں کو دم پہ لگانا ہے۔ تو پہلے ہم نے اسٹیم بننے دینی ہے، جیسے اسٹیم بن جائے گی اس کے بعد لو فلیم کر دیں گے، اور لو فلیم میں ہم نے ان کو دم کے لیے چھوڑنا ہے۔ تو تقریباً 12 سے 15 منٹ ہو گئے تھے پلاؤ کو دم پہ رکھے ہوئے۔ تو آئیے چیک کر لیتے ہیں، تو ماشاءاللہ سے بہت ہی زبردست سی خوشبوئیں آ رہی ہیں، ایک ایک دانہ اس کا الگ ہے، اور بہت ہی ٹیسٹی یہ پلاؤ بن کے ہمارا تیار ہوا ہے۔ تو بس ہمارا پلاؤ بالکل ریڈی ہو گیا ہے، آئیے اس کو اب ہم پلیٹ آؤٹ کر لیتے ہیں۔ الحمدللہ ہمارا بہت ہی لذیذ بیف یخنی پلاؤ بن کر تیار ہے، جو بہت ہی خوشبودار اور مزیدار بنا ہے۔ ایک ایک دانہ اس کا کھلا کھلا ہے اور کھانے میں بھی ایک دم لاجواب ہے۔ آپ اس کو ٹماٹر کی چٹنی یا پھر رائتے کے ساتھ سرو کریں، سب کو بہت پسند آئے گا۔ تو ضرور ٹرائی کیجیے گا میری اس ریسیپی کو۔ اگر آپ کو میری ریسیپی پسند آئی ہے تو اس کو لائک ضرور کیجیے گا، فرینڈز اور فیملی میں اس کو زیادہ سے زیادہ شیئر کیجیے گا۔ اگر پہلی دفعہ میرے چینل پہ آئیں تو کائنڈلی اس کو سبسکرائب بھی کر لیں، ساتھ ہی بیل آئیکن کو بھی پریس کر دیں تاکہ میری ہر نئی آنے والی ویڈیو کی نوٹیفیکیشن سب سے پہلے آپ تک پہنچے۔ تھینک یو فار واچنگ، اللہ حافظ۔